जय जगन्नाथ स्वागत करुछि ओडिया न्यूज गैलरी चैनल को एबेकार सबुठु बड़ गुरुत्वपूर्ण लेटेस्ट अपडेट आ वेदर फोरकास्ट रो सबुठु बड़ अपडेट सर्वप्रथम जेमिति चैनल रे आपण माने पांती सेमिति आज भी गोटे बड़ अपडेट प्रथमे आपण माने जानि कि रखंतु कि पुणी एक लघुचाप सृष्टि हेबा पई जाउछि ए अक्टोबर मासरे ता माने 9 तारिख रु सृष्टि हेबो एईटा पुराना अपडेट नुआ अपडेट नुहे नुआ अपडेट टी हला 16 तारिख रे पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबा पई जाउछि बंगोपसागर रे ओके ता छड़ा 9 तारिख रे सृष्टि हेबाकु थिबा लघुचापटी डिप्रेशन बा अवपात रूप नेबो कन्फर्म आ बात्यार रूप नबो कि नाही एसबु को जानिबा पई निश्चित वीडियो को शेष पर्यंत देखंतु ता छड़ा जो भाई माने जो सांग माने आज नुआ करी मो चैनल को आसीथिबे ताहाले पर्टिकुलरली आपण मानंग जिल्ला रे बा आपण मानंग एरिया रे वर्षा बन्या बात्यार एमिति लेटेस्ट अपडेट पाइबा पई वीडियो टी तळे गोटे नाली रंगर सब्सक्राइब बटन अछि ताकू टच कले मो चैनल टी सब्सक्राइब होई जिवो पाखरे गोटे घंटी बा बेल रा आइकन आसीबो ताकू मध्ये टच कले मु जेतेबेले जे कोनोसी वीडियो अपलोड करिवि संगे संगे आपण मानंक पाखरे पहुंची जिवो तो देरी न करी आरंभ करिबा कोन एबे जहा किछि लेटेस्ट अपडेट आसुची प्रथमे जानि कि रखंतु जो लघुचाप प्रभाव रे वर्षा होउची तार प्रभाव रे आज 16 जिल्ला मानंक रे प्रबल मात्रा रे वर्षा होबार संभावना अछि जोथि पई कि येलो वार्निंग जारी करा जायछि से सब जिला गुड़िक सांगे सांगे जानि कि रखंतु कंधमाल कलाहांडी मालकानगिर नवरंगपुर बौद्ध बलांगीर बरगड़ रायगड़ा खोर्धा पुरी गजपति गंजाम केन्दुझर मयूरभंज ता छड़ा बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा कटक जगतसिंहपुर एसबु जिला मानंकरे मध्य भल वर्षा हेबार संभावना अछि किछि किछि समय रे किछि जिला मानंकरे हेवी रेनफॉल बा प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अछि ता छड़ा आगो को अंडमान सागर रे जो लो प्रेशर एरिया रो सृष्टि हेबा पई जाउछि ता माने लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबा पई जाउछि ताहा 10 तारिख बा 11 तारिख रे घनीभूत हेकी अवपात बा डिप्रेशन रो रूप नेबो डिप्रेशन रूप नेला परे आंध्र ओडिशा उपकूल रे ताहा स्थल भाग छुईबार संभावना अछि बात्यार रूप नबो कि नाही वर्तमान सुधा ताहार किछि क्लियर विजुअल आसी नाही किंतु आईएमडी बा भारतीय पाणीपाग विज्ञान केंद्र जहा किछि आकलन करूछि वर्तमान अनुकूल परिस्थिति नाही बात्या सृष्टि हेबा पई सेथिपाई बात्या में भी सृष्टि न होई पारे जदि भी सृष्टि हैला क्षीण प्रभावी एहा रहिबो बोली जहा किछि आकलन करा जाउछि किंतु अमेरिकीय पाणीपाग गवेषणा केंद्र जहा किछि प्रेडिक्शन करूछि डिप्रेशन रूप नेला परे ताहा एक सामुद्रिक झड़ बा साइक्लोन बा बात्यार परिणत हेबार संभावना अछि जहा कि आंध्र ओडिशा उपकूल को मुहाइबो ओके ता छड़ा नुआ अपडेट टी हैला आसंदा 16 तारिख रे पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबा पई जाउछि बंगोपसागर रे आकलन करिछि ना घरोई पाणीपाग गवेषणा केंद्र स्काईमेट वेदर अपडेट अनुसार आसंदा 16 तारिख माने अक्टोबर 16 तारिख रे पुणी एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबा पई जाउछि बंगोपसागर रे आपण माने समस्त जानंती लो प्रेशर हो साइक्लोन हो सुपर साइक्लोन हो ए अक्टोबर मासरे ही सबुठु तार प्रभाव अधिक रहे आउ केते प्रभाव रहे काली सकाळे से वीडियो मु अपलोड कर देबी आपण माने समस्त ताकू देखिकी कंफर्म होई जिवे सतर्क सचेतन मध्य रहिबे तो आपण मानक एरिया रो पाणीपागर सूचना कोन अछि निहाती गोटे कमेंट रे एबे ही लिखि दियंतु वीडियो टी भलो लागिले समस्तक पाखकु शेयर करंतु समस्तक सचेतन मध्य करंतु कारण आपण मानकर गोटे वीडियो शेयर निश्चित काहाकु ना काहाकु सचेतन सतर्क कराइबो बहुत ओलिया वीडियो आमे माने वायरल करै दियंती किंतु एईटा गोटे भलो वीडियो निश्चित समस्तक पाखकु शेयर करंतु समस्तक सचेतन करैबा सहित आपण माने चाहिले वीडियो टी को गोटे छोटिया लाइक टे देबा पई भूलिबेनी वीडियो टी शेष पर्यंत देखि दिबा पई आपण समस्तक पुणी थरे हृदयरु बहुत बहुत धन्यवाद जय जगन्नाथ वंदे मातरम।